जको संतां रो बड़ो प्रेमी हो, सत्संग में जावतो, कथा कीर्तन में जावतो, सत्संग में बैठतो, पर घर में जका धर्म पत्नी हा बे, हा तो धर्म पत्नी पण बे धर्म रे मामले में थोड़ा नेगेटिव हा। बेने आ सत्संग है, संतां री संगतां है, ए चोखी कोनी लागती। बा कहती, थे हाव हूनो समय खराब करो है, महाराजां रे लारे क्यों जिंदगी बर्बाद करो? ए तो कांई है, एरे तो काम ओ ही है। बो चावतो कि मैं भी सत्संग में जाऊं, आ भी सत्संग में चाले, जोड़े हूं सत्संग करां तो कितो बढ़िया रेवे। पर महाराज जावणो किसो, हाथ में एक घर में दो मतां, एक बैरागण दूजी भोपी, एक पद गोविंद रा गावे, दूजी पाबूजी री पड़ रोपी, तो करणो किसो हाथ में। अब बो भाई रोजीना सत्संग में जावतो, बीरी इच्छा होती कि एक दिन म्हारे घरे भी संत लोग पधारे, म्हारे घरे सत्संग वे, मैं बढ़िया भोजन बणाऊं, संतां ने भोग लगाऊं और मैं म्हारे हाथां हूं जिमाऊं। तो कितो आनंद आवे, पण आनंद आवणो किसो हाथ में है। बो कियो यूं करां, कोई जुगती मुगती करां तो पार पड़े। बो आपरी धर्म पत्नी ने कियो, सुणे। के कांई? हूं थारले पीरे जा रहा हूं, तो थारे कोई काम हुए तो बता दे। आ बात सुणी बा अणूती राजी हुई। कियो पीरे जाओ म्हारे? के हां। का हादां लारे जाओ कठे? कियो नहीं, हादां लारे कोनी जाऊं, अबके तो पीरे जाऊं। तो जणा यूं है कि म्हारे मां रा हुक पूछियो, म्हारे पिताजी री कीकर कांई बे बीपी आली गोलियां चली जको बे बंद होगी अक चाले, बेने कहजो शुगर टाइमो टाइम जांच करा ले ज्यूं। और म्हारे पड़ोस में बा डोकरी बूढ़ी ही जको बा गीप री है, ए हगळा समाचार लेन आईजो। और हुणो, उतावली मत करजो थे, नी तो हाव हूना हादां लार फिरता फिरो। 2 दिन बठे रह जीजो भले ही, परंतु समाचार पूरा लेन आज्यो। तो कियो ठीक है। अब भाई बीरे किरो पीरे जाणो, बो तो कोई हिम्मतनगर में कथा बंचाई 7 दिन की। बो आन बैठ गयो बापजी तिलोकदास जी रे शरणे, नाथजी महाराज रे शरणे, कि बापजी हूं तो अठे सत्संग सुणूं। के महाराज के बैठ, भोजन मिली रो आनंद है। अब 7 दिनों बो पाछो गयो, तो घर के मायने बो बैठ परो और मोळो मोळो बैठो यो। घरवाळी कहे, थां मोळा घणा बैठा नी, कांई बात है, थारे कांई तकलीफ है? कियो थूं माऊं बात मत कर, म्हारो माथो दुखे। अरे माथो दुखे तो चाय बणा दूं थारे, कोई गोळी दे दूं थारे, उकाळी दे दूं। थे बोलो तो सरी, म्हारे पीरे जा रहा या हुक दुख रा समाचार तो कहो। बो कहे, थूं म्हारो माथो मती खा ना, बात ही मत कर म्हारूं बस। अरे हुयो कांई थारे तो कीं को तो सरी, को कोई बहुत दुख री बात है। आ बात के बीरे टेंशन बढ़ गयो, बा कियो इतो कांई दुख पड़ियो बताओ। कियो थारे पीरियां रे आई बाढ़, बहर आई जको घर 20-25 हा जका हगळा ई पाणी में बह गया और बे हगळा ई हाद होगा। हाद हो गया, हां, हाद कांई होगा, कान भड़फड़ा लिया के बे तो। नाथजी बणगा जको पाछे आवे जोगा ई रिया कोनी। कि आ बात हुई? हां, आ बात हुई है। तो हमें पछे कहे कि नवा हाद हुयोड़ा है, पुराणा वे जकां ने लोग जाणे, तो महाराज आओ भोजन करो, भिक्षा लेवो। अब नया हुयोड़ा रो पेट ही हाल बणी कोनी, इरे वास्ते भूखा मरे बे तो के। जणा कियो हमें कांई म्हारे घणी जची, आपां घरे ले जावां, इने भोजन करावां, 2-4 दिन आपां घरे राखां, भाई के नहीं तै, पर आपणे अठे तो हादां रो खेड़े रे मायने कोई पग फेरो तो हुण दे कोनी, जणा हूं तो थाऊं डरतो है जको बेने लेर आयो कोनी। आ बात सुणी बा कियो भाई म्हारा भाई यदि गनाइत है जको म्हारा भाई हाद हो गया जणा थे लेर आज्यो। कियो लेर अब कांई आज्यां पछे घी भी चाहिजे, शक्कर भी चाहिजे, कीं बाट हुई ने कीं ला पीजे, हिया मरोड़ा कीं चिकणास जाए जणा हुई, बा कियो पड़ियो है। अरे तू तो मने तो लुकी घाले नी है। कियो थाने घाले तो कांई, मैं म्हारे भायां वास्ते चिकणास हूं करूं कीकर कर। भायां वास्ते कर जाए, चलो कोई बात नहीं, बो बेचारो। अब बीरे किरे महाराज नाथां कन जाणो, किसा संतां कन जाणो, दो चार बे वास्तव में संत हा, भायां गनायतां ने किसे कोनी ले, संतां ने जान कियो महाराज, अरे आज म्हारे घरे रसोई है। संत कियो रे थूं तो कह नी म्हारे घरआळी कांई करे, लड़ोकड़ी घणी, साधुआं ने मिंदर में घर में कोनी बड़न दे। कियो महाराज थोड़ी गाड़ी लेण माथे लायो हूं, पण थे भजके ही घर में मत बड़ज्यो ना। थे म्हारे ढाणी रे लारे धोरो है बठे बैठ जो खेजड़ी नीचे, मैं जोरूं आदेश हाका करूं, कहूं बापजी रामजी राम, जणा थे आपरा पंगत लगा लीज्यो। वा संत लोग कियो ठीक है, चलो कोई बात नी। खेजड़ी नीचे 20-25 बाबा बैठ गया और बो भाई गयो घरे, घरे जार बणायो सीरो, सीरो बणा परो तैयार करियो और खन्ने बणा दी हवेजी कढ़ी, कियो सीरे में लगा लगा साधु जीम ले गटागट, चबावणी जरूरत कोनी पड़े। अब बो सोच्यो जद ताई आ बड़ भागण घर में ऊभी जिते तो महाराजां ने बड़ण दे कोनी। जणा बो कियो सुण, के काई? थारला भाई तो बणिया नेमी घणा है। काई नेमी है? के गंगा जळ बिना हाथ ही कोनी धोवे बे तो। तो आमणे अठे 5 कोस माथे गंगा जी है, तू यूं करो मोटोड़ो घड़ो लेर जा, भरन लिया, पण रोजीना पाणी तो मने लाणो पड़े, क्योंकि थारे तो नस दुखे। के नहीं, नहीं, आज कीं हावळ है। क्यों भायां रो नाम हुणियो नी, जणा नस हावळ होगी। के हूं लिया हूं, लिया जणा मोटोड़ो लेन जा। वा यूं करन बो, और हुण, ई रोजीना आळे रस्ते मत जाई, बठे कोई JCB खाडा खोद दिया जो बड़नू जाई घूम परी। बो देख्यो आधो घंटो लेट आवे जो कोई छोकी। वा बा घड़ो ले रवानी हुई। बो जार संतां ने कियो, राम महाराज, आ जाओ महाराज, आ जाओ। अब इतो कियो और संत लोग आया, पंगत लागी, थालियां परुस दी, सीरो परुस दियो। अब म्हारे कई संत लोग स्वरूपनाथ जी का हाथ में पाणी ले रियो, थाली रे कार काढ़ण लागा। कियो बाप जी कारां थे आगे काढ़ज्यो, बा बड़ भागण आ जाई। थे जीम लो बापुड़ा, हाथां जोड़ी भोग आथणा भेळो ही लगा लीजो। थे जीम लो। अब संत कियो वा भाई भगत कहवे ज्यूं ही करां, हमने काई है। संत लोग जीमण ढूका। अब बो देख्यो आधे घंटे हूं आई बा 15-20 मिनट में आई, क्योंकि मेरे भाई आवड़ा उतावली जी को म्हारा भाई भूखा है, भाई फुर्ती हूं आई। अबे आई तो देखे तो हगळां री माथा मुंडायोड़ा और मूछे ही कोनी। पण कितो ही माथा मुंडाई ले तो काई वे भाई, उणियारो तो ठा पड़े थोड़ो घणो तो के भाई। बा देख्यो रे, ए तो हगळा ही मोढा दूजा है। धोखो हो गयो मेरे साथ है। अब बेचारी रे नीड़ तो कोई गऊं भेळा करोड़ा, शक्कर गुड़ भेळा करोड़ा, और बीरे बा एकदम BP high हुई जो बा चौक रे मायने यूं भंवळ खावण लागी। भंवळ खाई जणा बे संत पूछ्यो रे भगत, के हां, कियो आ यूं कीकर? के महाराज घरे संत आया जको वारणा लेवे थारा। अरे महाराज यूं बीरी मजाक करी जणे बीने बहुत ज्यादा रीस आई। बो मोटो सारो माटी रो घड़ो संतां रे बीचे पटकियो, जोरदार पटकियो और संत पूछ्यो रे भगत यूं कीकर? के बाप जी म्हारे पाप रो घड़ो आज ही फूटो बळियो। इता बरस हूं पाप रो घड़ो लिया बेवे हो। तो भाई इण प्रकार महापुरुष आया और बी जीव ने कीकर कर बीरो अपमान।